अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। आम्ही ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवांजी ख़िदमत में प्रोग्राम पेश कजे थो ख़बरुनि जी दुनिया। 23 सितंबर 2025 अंगारे जे ॾींहुं प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया साण करे आऊं अवांजी ख़िदमत में हाज़ुर अवांजो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। सभ खां पहिरियां पेश करियूं था ख़ासि ख़बरूं। गॾियल क़ौमनि जे इंसानी हक़नि वारी काउंसिल जे इजलास जे हवाले सां वर्ल्ड सिंधी कांग्रेस पारां रैली कॉन्फ्रेंस जो बि एहतमाम कयो वियो। स्कॉलरनि ऐं कारकुननि वॾे अंग में शिरकत कई। सिंध जो केस भरपूर नमूने पेश। कराची में फ़नकारनि जो म्यूज़िक टीचर तौरु ज्वाइनिंग न मिलण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो। वज़ीर अला हाउस ॾांहुं मार्च, पुलिस सां चकरियूं, केतिराई अरागी गिरफ़्तार। क़ौमी अवामी तहरीक पारां फ़नकारनि ते तशदुद जी मज़मत। सिंध जे पाण जे मुहाफ़िज़ इदरीस राजपूत खे बीमारी बेवस बणाए छॾियो। ॻाल्हाइण ऐं हलण खां बि लाचार। अवामी तहरीक जी नवनि डेमनि ऐं कारपोरेट फार्मिंग ख़िलाफ़ कॉन्फ्रेंस सुभाणे हैदराबाद में थींदी। सीनियर सहाफ़ी इम्तियाज़ मीर जो इलाज जारी। जसकम पारां सीनियर सहाफ़ी इम्तियाज़ मीर ते हमले जी मज़मत, जवाबदार गिरफ़्तार करण जो मुतालबो। एम्प्लॉइज़ अलायंस पारां मुतालबनि जी मञताले अॼु खां सिंध जे सभिनी इदारनि, स्कूलनि ऐं ऑफिसनि जी तालाबंदी। इलेक्शन जे बि बाइकाट जो ऐलान। सगा शाख जामशोरे जे उहिदेदारनि जी हल्फ़ बरदारी तक़रीब। गोलाड़ची मां पोहरे जी नौजवान धीअ अगवा। हाणे पेश करियूं था तफ़सीली ख़बरूं। वर्ल्ड सिंधी कांग्रेस गॾियल क़ौमनि जे इंसानी हक़नि वारी काउंसिल जे इजलास जे मौक़े ते जनीवा में सिंध में इंसानी हक़नि बाबति रैली ऐं आलमी कॉन्फ्रेंस जो एहतमाम कयो, जिते स्कॉलरनि ऐं कारकुननि सिंधी माण्हुनि जी सूरतहाल ते तजिया पेश कया। उन मौक़े ते वर्ल्ड सिंधी कांग्रेस जे अॻवान डॉक्टर लखू लुहाणे, डॉक्टर हिदायत भुट्टो ऐं हाफ़िज़ा वधियो पिणु ख़िताब कयो। जॾहिं त डॉक्टर चार्ल्स अक़वाम मुतहदा जे जनीवा में वर्ल्ड सिंधी कांग्रेस सिंध कॉन्फ्रेंस में ॻाल्हाईंदे पंहिंजे ॾहाकनि खां सिंधी काज़ सां यकजहती जी अकासी कई ऐं साईं जीएम सैद जे सियासी फ़लसफ़े जे बारे में ॼाण ॾिनी। उन मौक़े ते हुनजो चवणु हो त सैयद सिंध जी क़ौमी जदोजहद जो मर्कज़ी किरदारु हो। उन मौक़े ते चयो वियो त सिंधी माण्हू बुनियादी तौरु ॾखण ओभर पाकिस्तान में भारत जी सरहद लॻ आबाद आहिनि। मुल्क जो टियों वॾो क़ौमी गिरोह आहिनि। उन्हनि वटि हिकु गहरो सक़ाफ़ती विरसो पिणु आहे, जेको हज़ारे सालनि खां सिंधू माथिरी वारी क़दीम तहज़ीब ताईं वञे थो। तारीख़ी तौरु सिंध खे हिकु धार सियासी ऐं इलाइक़ाई हैसियत मिलियल हुई, पर 1947 में पाकिस्तान भारत विरहाङे खां पोइ सिंध पंहिंजी ख़ुदमुख़्तियारी वञाए पाकिस्तान जे फ़ौजी आमराणी हुक्मरानी हेठि अची वई। उन वक़्त खां वठी रियासत कोशिशि करे रही आहे त सिंध जी धार, सक़ाफ़त, ॿोली, विरसे ऐं ज़मीन खे मिटाए छॾे। सिंधी माण्हू अॼु मुनज़म इंसानी हक़नि जे भञकड़ियुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि, जिन में जबरी गुमशुदगियूं, जबरी गिरफ़्तारियूं, अदालत खां मथां क़त्ल, सियासी जबर ऐं मज़हबी ॾाढ शामिल आहिनि। नस्ली सिंधी ऐं मज़हबी अक़लियतूं ख़ासि तौर ते निशानो बणिजनि थियूं। पाकिस्तान में रियासती पॉलिसियुनि सबबि 14,000 खां वधीक माण्हू लापता आहिनि, जेके जबरी तौरु गुम कया विया आहिनि त जीअं इलाइक़े में कंहिं बि मुख़ालिफ़ आवाज़ खे दॿाए सघिजे। सिंध बाबति हिकु ॿियो वॾो ख़दशो माहौलियाती तबाही आहे। जेतोणीकि सिंध कुदरती वसीलनि जहिड़ोकि तेल ऐं गैस में मालामाल आहे, पर उहो पाकिस्तान जे सभ खां ग़रीब सूबनि मां हिकु आहे। उन्हनि वसीलनि मां हासिलु थींदड़ आमदनी मक़ामी माण्हुनि ताईं नथी पहुचे, पर वसीलनि जे मनसूबनि मां निकिरंदड़ आलूदगी, ज़मीन ऐं पाणी जे बिगाड़ जो बार मक़ामी आबादी भोॻे थी। पाणी जी खोट सभ खां वॾो ख़तरो बणिजी चुकी आहे। सिंध खे 80% घटि पाणी मिली रहियो आहे, जंहिं करे ज़रई मईशत ऐं उन सां लाॻापियल रोज़गार सख़्तु मुतासिर थी रहिया आहिनि। कॉन्फ्रेंस में वज़ाहत कई वई त बैनुल अक़वामी पाणी जे क़ानून तहत मुल्कनि खे वसीलनि जी मुनसिफ़ाणी ऐं मुनासिब विर्छ करण जो हक़ आहे।
पर पाकिस्तानी रियासत उन्हनि असूलनि जी भञकड़ी करे रही आहे, जंहिं करे पाणी जी विर्छ ते तकरार वधी रहिया आहिनि। साॻे वक़्तु तबाह कंदड़ ॿोॾूं पिणु सिंध लाइ वॾो ख़तरो बणियल आहिनि। दरियाई निज़ाम जे ख़राब इंतिज़ाम ऐं मौसमियाती तब्दीली जे असरनि सबबि लखे माण्हू मुतासिर थी रहिया आहिनि। ताज़ियुनि ॿोॾियुनि में जून जे आख़िर खां 1000 खां वधीक माण्हू फ़ौत थिया। सिंध जे केतिरनि ई हंधनि ते दरिया सिंध जे पाणी ख़तरे जी सतह खां मथे गुज़रियो। 3 लख खां वधीक माण्हू कैंपनि में बेघर रहण ते मजबूर आहिनि, जिते उन्हनि जा घर ऐं ज़मीनूं तबाह थी वियूं आहिनि। सिंध जी हालत रुॻो इंसानी हक़नि जो मसइलो न आहे, पर माहौलियाती इंसाफ़ जो बि हिकु वॾो केस आहे। वर्ल्ड सिंधी कांग्रेस ऐं UNPO सिंध सां बीठल आहिनि। असां हिकु आवाज़ थी बीठा आहियूं त पाकिस्तान जी फ़ौजी इस्टेब्लिशमेंट तरफ़ां सिंध जे बेरहम शहरी ऐं सियासी ऐं मुआशी इस्तिहसाल खे रद्द करियूं। ॾहाकनि खां वधीक अरसे खां 6 करोड़ खां वधीक सिंधी माण्हुनि जी जदोजहद खे दॿायो वियो आहे। उन्हनि जा हक़ नज़रअंदाज़ कया विया आहिनि ऐं उन्हनि जी इज़त खे पैमाल कयो वियो आहे। अॼु असां गॾिजी इंसाफ़, आलमी सहकार ऐं ख़ुदि इरादियत जे मुकमिल इस्तेमाल लाइ आवाज़ उथारींदा आहियूं। उहो हक़ जेको बैन अल-अक़वामी क़ानून तहत सभिनी माण्हुनि खे हासिलु आहे। सिंध जी ज़मीन, पाणी, तेल, गैस, कोयले ऐं सक़ाफ़त खे माण्हुनि जे हक़नि खां बग़ैर इस्तेसाल कयो पियो वञे। उहे क़दम न रुॻो नाहक आहिनि, पर उहे अक़वाम मुतहदा जे चार्टर, ॿिनि आलमी अहदनामनि में ॾिनल असूलनि जी बि भञकड़ी आहिनि। सिंधी माण्हुनि जा हक़ ख़तरे में आहिनि, उन्हनि जा रोज़गार, सक़ाफ़ती विरसा ऐं माहौल सभु ख़तरे में आहिनि, छो त अहिड़ा मनसूबा बग़ैर रज़ामंदी जे मुसलत कया पिया वञनि। उहे मनसूबा इलाइक़े खे वधीक अस्करी बणाइनि था, ॿिनि एटमी हथियारनि सां लैस रियासतनि जे विच में तकरार वधाइनि था ऐं इलाइक़ाई अमन खे ख़तरे में विझनि था। साॻे वक़्तु वसीलनि जे इस्तेसाल जा अहिड़ा मनसूबा आलमी मौसमियाती वाइदनि जी बि भञकड़ी कनि था। सिंध अॻी मौसमियाती तब्दीलियुनि जे अॻे मुहाज़ ते आहे। ताज़ियुनि तबाह कंदड़ ॿोॾियुनि सिंध जी नाज़ुक सूरतहाल खे वाज़े करे छॾियो आहे। हाणे उन्हनि माण्हुनि ते वधीक माहौलियाती तबाही जो बार विझणु ग़ैर ज़िम्मेवारी न, पर अहिड़ो अमल आहे जेको सॼी दुनिया जे पाइदार मुस्तक़बिल लाइ ख़तरो बणिजी चुको आहे। उन मौक़े ते अॻवाननि डॉक्टर लखू लोहाणे, डॉक्टर हिदायत भुट्टो ऐं हाफ़िज़ा वधियो चयो त असांखे वाज़े करणो पवंदो त सिंध जो मुस्तक़बिल रुॻो सिंधियुनि जो आहे, न फ़ौजी इस्टेब्लिशमेंट जो, न परॾेही कारपोरेशन जो, न उन्हनि जो जेके सिंध जी तकलीफ़ुनि मां फ़ाइदो वठणु चाहिनि था। सिंध जी जदोजहद इंसानी हक़नि, इंसाफ़ ऐं वक़ार लाइ आलमी जदोजहद जो हिसो आहे। असां गॾिजी बीहंदासीं जेसिताईं इंसाफ़ क़ाइमु न थिए। कराची में सिंध जा फ़नकार सरापा एहतिजाज बणियल आहिनि। हुकूमत ॻाल्हियुनि बदिरां तशदुद ते लही आई आहे। सिंध जे फ़नकारनि म्यूज़िक टीचर तौरु टेस्ट पास करणु ऐं ऑफर आर्डर मिलण बावजूदि ज्वाइनिंग न मिलण ख़िलाफ़ काल्ह बि एहतिजाज जारी रखियो, जॾहिं त एहतिजाजी कैंप ते मुख़्तलिफ़ फ़नकार शरीक थिया। नामियारे रागी इख़्तियार अली ख़ुश्क, माझी फ़क़ीर, वहीद हकड़े ऐं ॿियनि पिणु एहतिजाजी कैंप ते पहुची यकजहती जो इज़हार कयो। सैयद वज़ीर अली शाह पिणु एहतिजाज में शरीक थियो। फ़नकारनि पारां मुतालबनि जी मञता लाइ वज़ीरला हाउस ॾांहुं मार्च कयो वियो त पुलिस रस्ते में ई फ़नकारनि खे रोके वरितो, जंहिं दौरान चकरियूं थियूं। पुलिस तशदुद कंदे केतिरनि ई फ़नकारनि खे खंभे खणी वई, हिकु थाणे खां ॿिए थाणे ताईं रुलाईंदी रही। एहतिजाजी मुज़ाहिरे जी अॻवानी कंदड़ कामरान चांडियो, दादन लतीफ़ चांडियो ऐं ॿियनि फ़नकारनि खे पिणु गिरफ़्तार करे थाणनि ते रखियो वियो। राति देरि सां फ़नकारनि खे आज़ादु कयो वियो। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे कामरान चांडिए चयो त असीं पुरअमन एहतिजाज करे रहिया आहियूं। असां वटि यकतारो आहे, असां वटि साज़ आहिनि, असां वटि के बम न आहिनि जो असांखे गिरफ़्तार कयो वञे थो। 40 ॾींहं अॻु हुकूमत असां सां वाइदो कयो हो त अव्हांखे ज्वाइनिंग ॾिनी वेंदी, पर हुकूमत पंहिंजे वाइदे तां फिरी वई आहे। हुन चयो त असांजा मसइला हल करण बदिरां तालीम वारो वज़ीर सरदार शाह बि रुॻो अदालत वञण जा मशवरा ॾेई रहियो आहे। जेकॾहिं अदालत जी ॻाल्हि हुई त पोइ असांखे अॻु में 40 ॾींहंनि जो छो चयो वियो त 40 ॾींहंनि में अव्हांखे ज्वाइनिंग ॾिनी वेंदी। जॾहिं त नामियारे शाइर
ऐं सिंध अवामी सथ जे चेयरमैन महर डिबाई, वाइस चेयरमैन रियाज़ खेमटियो, फ़कीर जूनियर जानण चंद, लश्करी चांडियो ऐं ॿियनि पिणु शिरकत कई। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे नामियारे शाइर महर डिबाई चयो त IBA सिंध जो हिकिड़ो इंतिहाई एतबार जो इदारो आहे। IBA जे थ्रू उन्हनि खां टेस्ट वरिती वई। IBA माना निज मेरिट, जंहिंमें का बि कसाई पकाई न। वॾा उस्ताद विहारिया विया, गवैया विहारिया विया, जिन जे ॾाढो उन्हनि मां 319 असांजा रागी जिन जी उमिरि 45 साल खां घटि हुई, उहे सिलेक्ट थिया ऐं उन्हनि खे मुबारकूं मिलियूं। उन्हनि जूं जेको महिनतूं, उन्हनि जेको बुखूं, उन्हनि जेके ओजागाह, उहे साब पिया उन्हनि खे, ऐं उन्हनि खे ऑफर आर्डर जा पना ॾिना विया। मिठाइयूं थियूं, ख़ुशियूं थियूं, जशन थिया। पर अचानक हुकूमत मामिलो कोर्ट में कंहिं विधो। मां यादि ॾियारींदो हलां त फ़रोग़ नसीम ज़रूरु कोर्ट में मामिलो विधो, पर उन इहो नोटिफाई कोन कयो, नोट इहो कोन करायो त म्यूज़िक टीचर ते एतिराज़ आहे। हुनजो एतिराज़ सिंध हुकूमत जे उन्हनि फ़ैसिलनि ते हो जेके 1 खां 15 ताईं या जेके नौकरियूं खपायूं पई या सियासी रिश्वत तौरु ॾिनियूं पई, उन्हनि जो हिकिड़ो गॾियल हुयो। पर अॻिते हली कोर्ट में उहो मामिलो ॿिन्ही धुरनि हल कयो ऐं उहे पाण में ठही विया हलिया। त पोइ गवर्नमेंट सिंध ॿियूं नौकरियूं ॾियण बि शुरू कयूं। पर उहे म्यूज़िक टीचर उहे रहंदा आया 319। मां अगारो कंहिं ॻाल्हि में करे ॻाल्हि ॿुधाए चुकुसि त ग्रेजुएशन डिग्री वठंदड़ कंहिं बि नौकिरी लाइ अप्लाई करे सघे थो, पर म्यूज़िक टीचर लाइ सिर्फ़ु रागी अप्लाई करे सघे थो। ऐं सिंध में ॿिया त रागी हुआ कोन, जिन सभिनी अप्लाई कयो, उन 319 थिया। उन ते को जहिड़ो कंहिंजो बि कोन हो रागी जे नौकिरी ते। पर सिंध हुकूमत खे शायदि बहानो मिली वियो ऐं पोइ उहे 319 माण्हुनि खे रहाईंदा 3 साल। इन्हनि 3 साल में उहो रागी पना खणी जिते किथे, छो त ज़रूरी कोन्हे त सभिनी रागियुनि जो स्टैंडर्ड उस्ताद शफ़ी फ़कीर वारो हुजे, रजब वारो हुजे या अख़्तियार ख़ुश्क वारो हुजे, जिन खे हिकां जो दावतूं मिलंदियूं हुजनि, जिन जा चुल्हा इज़त सां भरंदा हुजनि। पर खोड़ रागी आहिनि जिन अलाए केॾियूं महिनतूं कयूं, राति ॾींहं उजागा कया, पर हुननि जो उहो गुज़र सफ़र न पियो थिए। पर इहे हिकिड़ो आसरो थियो त बचनि जी मुस्तक़िल घटि में घटि महीने ते राशन त विझी सघंदासीं, त उन्हनि जो हिकिड़ो ख़ुशी ज़ाहिर थी। पर अचानक हुकूमत नटाईंदी रही ऐं हे फ़नकार एहतजाज जा रागी एहतजाज कंदा रहिया। उहे 319 पना खयों दर भटकंदा रहिया। पर ईअं लॻो त हुकुमरान उन्हनि खे ईअं निगलेक्ट करे पई जीअं की शूदर खे कबो आहे, जंहिंखे हेठि ज़ात वारे खे कबो आहे, जंहिंखे कुझु अहमियत न ॾिनी वई आहे, कंहिं कमी कस्मी खे जीअं कबो आहे, उनखे अहमियत न पई ॾिनी वई। मजबूरन रागी एहतजाज जे आख़िरी स्टेज ते अची कराची प्रेस क्लब ते वेठा आहिनि। हिननि खे 8 हुआ यादि रहे त उनखां अॻु में बि हिते वेठा हुआ वीचारा, ऐं उन्हनि सां हुकूमत सिंध जा ॾाढा मुड़ुस माण्हू ऐं ॾाढा पढ़िया लिखिया नालो ॿुधाइनि पिया, को किशोर कुमार आहे या ॿियो आहे छा आहे, उहो हिते अची ऐं हिननि सां ॻाल्हियूं कयूं ऐं हिननि खे हिकिड़ी ऑफर कई त बाबा असांखे सरदार शाह तरफ़ां आया आहियूं ऐं साईं जो हुकुम आहे त जेकॾहिं म्यूज़िक टीचर इंटर्नशिप ते राज़ी थियनि, यानी हुनजो मतिलबु इहो आहे त असां तव्हांखे नौकिरी ॾियूं था, पर मामिलो कोर्ट में बि आहे, थी सघे थो त सुभाणे कोर्ट तव्हांखे बहाल बि करे त पोइ त परवाह कान्हे, जे रद्द कई त पोइ असांजा हथ मथे आहिनि। म्यूज़िक टीचर हिन ते बि राज़ी थी आहे ऐं हिन जी वरी चवनि था, जेको दोस्तनि ॿुधायो त सरदार शाह जी वीडियो बि आहे जंहिंमें हुन पाण बासियो आहे त इहा वफ़द मूं मोकिलियो हो ऐं असां ॻाल्हियुनि ते ठही विया आहियूं, यानी असां हिननि खे लेटर 40 ॾींहंनि में हिननि खे नौकरियुनि जा ऑर्डर ॾियूं था। पर उहे 40 ॾींहं गुज़री विया। मूंखे हिते कामरान चांडियागार ॿुधायो त साईं 40 ॾींहंनि खां पोइ असां फ़ोनूं त कयूं, असांखे नंबर बि ॾेई विया त असां सां राब्तो कजो, पर असां सुबुह खां शाम ताईं घंटियूं वॼंदियूं रहियूं, पर ऑफिसरनि जे कन ते जूं कान चुरी। नेठ वियासीं, उते वियासीं, 3 कलाक असांखे ॿाहिरि विहारियो, उसुनि में बीठा रहियासीं, असां मुलाक़ात कोन पिया कनि। पर जॾहिं मिलिया त असांखे चवंदा असां वटि टाइम कोन्हे। यानी रागी ॾाढो अहसासु थींदो आहे, उहो असांजे बचनि जी ख़ुशियुनि में नचंदो आहे, नचराईंदो आहे, ॻाईंदो आहे, असांजी ख़ुशियुनि खे ॿीणूं कंदो आहे। उन्हनि खे बीहारे सिंध सेक्रेटरेट में या पंहिंजे डिपार्टमेंट जा ॾो हुनजी इज़त ते नफ़्स मजरू कंदा रहिया, उन्हनि खे निगलेक्ट कंदा रहिया, रुसवा कंदा रहिया, ॾुखारो कंदा रहिया। किथां खां जेकॾहिं कोई घोचकी खां या काज़ी अहमद खां निकिरी अचे, घर भाड़ा भरे हिते ऐं सुबुह खां शाम ते बुख ते वेठो हुजे ऐं हिननि जे ऑफिसरनि खे कुझु बि ॻणती न थिए, को शर्म न थिए, को हया न थिए, का दीद न थिए त इहे ऑफिसर कमीशन होल्डर ऑफिसर जेके इन सीटुनि ते वेठा आहिनि, हिननि जे पीउ ॾाॾे जी मिल्कियत कोन्हे।
इन्हनि सीटुनि ते वेहण इहा सिंधी माण्हुनि जो टैक्स जूं पघारूं खणनि था। हिकु कमायो अॿे ॾाढी मिल्कियत कोन आहे, पर हुन वटि इज़त ॾियण बि रागिन खे हुनखे कोन पई अचे। ऐं मूं ॾिठो त रागिन जे त जॾहिं कचहरी ॿुधाए त हुन ॾुखारो थी करे मूंखे मंज़र ॿुधाए, मूंखे ॾाढी तकलीफ़ थी शइ। सो ॻाल्हि खे मुख़्तसिर कंदो हलां त उहो जॾहिं 40 ॾींहंनि जे वाइदे तां फिरी विया त वरी सिंध जा रागी अॼु 8 या 9 ॾींहं आहे ऐं प्रेस क्लब कराची जा आॾो वेठा आहिनि। प्रेस क्लब कराची जा आॾो वेहण ही इंतिहाई महज़ब ऐं जमहूरी अंदाज़ आहे, पुरअमान एहतजाज आहे। हिननि वटि रॉकेट लॉन्चर कोन्हनि, हिननि वटि बम कोन्हनि, हिननि वटि त यकत्यार आहिनि, बाजा आहिनि, ढोलक आहिनि, खंजरियूं आहिनि, हारमोनियम आहिनि, बैंजा आहिनि, ॿियो हिन वटि एटम बम त कोन्हे। पर हिननि ते पुलिस अॼु खां 4-5 ॾींहं अॻु में कड़की पूरे सिंध ॾिठो जंहिं अंदाज़ में पुलिस हिन ते तशदुद कयो आहे, लाठी चार्ज कयो आहे, उॾाची हणे 10 तोड़ी हणे 13। पुलिस जेको तरीक़ो कयो दुनिया ॾिठो त भिटाई जे रिसाले खे रोड ते रुछलायो, भिटाई जे तंबूरे खे टुकड़ा कयो वियो। उसूलनि ते थियणु खपे हा त सिंध हुकूमत खे नोटिस वठी उहे सारे जा सारा पुलिस एहलकार लाकअप करे हा। IG सिंध खे इन्हनि रागिन खां माफ़ी वठणु खपे हा। सरदार शाह खे आज ख़ुदि नोटिस वठी हिननि खे गिराटी करणु खपे हा, हिननि खां माज़रत करणु खपे हा। पर इहे गुण उन्हनि वटि हूंदा आहिनि जिन जा इख़लाक़ बुलंद हुजनि, जिन जा किरदार बुलंद हुजनि। पर आउं ॾिसां थो गुज़िरियल केतिरनि सालनि खां त सिंध हुकूमत जो को बि इख़लाक़ कोन्हे, सिंध हुकूमत जो को बि किरदार कोन्हे। ॾढ भर्ती थियल आहिनि, बेवकूफ़ भर्ती थियल आहिनि। पोइ असेंबली हुजे या ब्यूरोक्रेसी हुजे, हिकिड़ा जाइल आहिनि, करप्ट आहिनि, उन्हनि खे कंहिं शइ जी का बि ॻणती कोन्हे का। क़ौमी अवामी तहरीक जे सरबराह अयाज़ लतीफ़ पली जे कराची में म्यूज़िक टीचरनि ते पुलिस तशदुद ऐं गिरफ़्तारियुनि जी मज़म्मत कंदे चयो आहे त जमहूरी जे नाले में आमरियत क़ाइमु आहे। म्यूज़िक टीचर केतिरनि ॾींहंनि खां सरापा एहतजाज आहिनि। सिंध हुकूमत खे उस्तादनि सां ॻाल्हियूं करे उन्हनि खे ऑफर आर्डर ॾियणु घुरिजनि हा। म्यूज़िक टीचर दहशतगर्द या ॾोहारी न आहिनि। सिंध हुकूमत मनशात फ़रोशनि ऐं धाड़ियलनि ख़िलाफ़ु कार्रवाई करण लाइ तयारु न आहे। हथे ख़ाली म्यूज़िक टीचरनि ते दुश्मन थी कड़की आहे। महज़ब मुल्कनि में एहतजाज कंदड़ माण्हुनि सां ॻाल्हियूं कयूं वेंदियूं आहिनि, उन जा मसइला हल कया वेंदा आहिनि। अयाज़ लतीफ़ पली जे चयो त PP हुकूमत ॿुधाए त सिंध में आमरियत आहे, बादशाहत या जमहूरियत आहे। जॾहिं ख़ुदि PP इक़्तिदार खां ॿाहिरि हूंदी आहे त एहतजाज क़ानूनी, इंसानी ऐं जमहूरी हक़ बणिजी वेंदो आहे। ऐं इक़्तिदार में ईंदी आहे त म्यूज़िक टीचर, लेडी हेल्थ वर्कर, पोहरेतनि ऐं सियासी समाजी माण्हुनि लाइ एहतजाज करण ते उनजी ज़िंदगी जहनम बणाए छॾींदी आहे। अयाज़ लतीफ़ पली जे चयो त म्यूज़िक टीचरनि खे ऑफर आर्डर ॾेई संदन जाइज़ मुतालबा मंज़ूर कया वञनि। तशदुद जे ज़िम्मेवार पुलिस ऑफिसरनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। गिरफ़्तार उस्तादनि खे फौरी तौरु आज़ादु कयो वञे। पाणी माहिर डॉक्टर हसन अब्बास चयो आहे त सिंध तास मुआहिदो पंजाब खे नवाज़ण खां सवाइ कुझु बि नाहे। सिंध जो मौक़िफ़ मज़बूत आहे। जेकॾहिं मथे प्रोजेक्ट ठहनि था त असर सिंध ते पए थो। दरिया कॾहिं बि पंहिंजो रस्तो नाहे विसारींदो। पंजाब में नुक़सान ते अफ़सोस आहे, पर उहो ॾिसो त नुक़सान किथे थिया आहिनि। सभ खां घणा नुक़सान उते थिया जिते माण्हू दरिया जे पेट में वञी वेठा हुआ। टंडे जाम में तक़रीब खे ख़िताब कंदे हुन वधीक चयो त दरिया जे लंघनि खे ख़ाली करायो वञे। हुकूमत तोड़े आम माण्हू बि ज़ाती तौरु दरिया जा लंघ ख़ाली करण लाइ कोशिशूं कनि। सिंध जो मौक़िफ़ मज़बूत आहे। जेकॾहिं मथे प्रोजेक्ट ठहनि था त असर सिंध ते पए थो। डेल्टा में तमामु घणी तबाही थी आहे। सभिनी खे ख़बर आहे त डेल्टा में केतिरी तबाही थी आहे। हुन चयो त सिंध तास मुआहिदो पुछड़ी वारनि जी निड़ी ते लत ॾियणु बराबरि आहे। समझ में नथो अचे त अहिड़े मुआहिदे जी ज़रूरत कहिड़ी हुई। पाणी माहिर हसन अब्बास चयो त सिंध तास मुआहिदे सां पंजाब खे फ़ाइदो थिए थो, उन सां सिंध खे नुक़सान खां सवाइ ॿियो कुझु बि नाहे। जीअं सिंध क़ौमी पार्टीअ जे चेयरमैन नवाज़ खान ज़ौर चयो आहे त सिंध हिकु फितरी देश आहे जंहिंखे कुदरत जाग्राफियाई वहदत अता कई आहे। तंहिं करे उन जे सरहदनि सां का बि हथ चुरांद नथी करे सघिजे ऐं न ई उन्हनि में का बि फेरफार करे सघिजे थी। अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदड़ अहमकनि जी जन्नत में रहनि था। पंहिंजे जारी कयल बयान में नवाज़ खान ज़ौर वधीक चयो त लसानी सियासत कंदड़ टोला सियासी ॾेवालपणे जो शिकार आहिनि। उन्हनि वटि आवाम जी तरक़ी, भलाई ऐं तइमीर जी का बि एजेंडा न आहे। उन करे उहे नवनि सूबनि जूं ॻाल्हियूं करे अवाम खे भुलाए रहिया आहिनि। पर हाणे अवाम खे बेवकूफ़ नथो बणाए सघिजे। सिंधी ऐं उर्दू ॻाल्हाईंदड़नि जे विच में वधीक नफ़रतूं नथियूं पखेड़े सघिजनि।
नवाज़ खान ज़ौर जो वधीक चवणो त सिंध जी सलामती जे सवाल ते का बि मुसलत न थींदी। सिंध खे विरहाइण ऐं नवां सूबा ठाहिण जा बेवकूफ़ाणा ख़्वाब ॾिसंदड़ मलियामेट थी वेंदा। सिंध हज़ारे सालनि खां पंहिंजे क़ौमी वजूद ऐं वतन तौरु सुञाणप खे सलामत रखंदी आई आहे। उहा हिननि हालतुनि मां बि पार पइजी वेंदी। शिकस्त सिंध दुश्मन क़ुवतनि जो मुक़दर आहे। अवामी तहरीक पारां कारपोरेट फार्मिंग, नवां कैनाल कढण ऐं ॿियनि सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ सुभाणे हैदराबाद प्रेस क्लब में कॉन्फ्रेंस कोठाई वेंदी, जंहिंजूं दावतूं ॾियण जो सिलसिलो पिणु जारी आहे। कराची में अवामी तहरीक जे मरकज़ी सीनियर नायब सदर नूर अहमद कातियार, कराची डिवीज़न जे सेक्रेटरी एडवोकेट अब्दुल्ला बपड़, सिंधी शागिर्द जे मरकज़ी सदर एडवोकेट नवीद अब्बास कलहड़ो, अवामी तहरीक ज़िले मलीर जी सदर पिरह सुमरो ऐं एडवोकेट ख़ालिद तुनियो जी अॻवानी में वफ़द, अॻूणे शागिर्द अॻवान सुप्रीम कोर्ट जे वकील एडवोकेट मसूद नूरानी, कराची बार एसोसिएशन जे नायब सदर काज़म हुसैन मैसर, एडवोकेट मोहम्मद हसीब पहवर, KBA जनरल सेक्रेटरी मोहम्मद रहमान कोराई, मलीर बार एसोसिएशन जे जनरल सेक्रेटरी एडवोकेट अयाज़ चांडियो ऐं ॿियनि सां मुलाक़ात करे कॉन्फ्रेंस में शिरकत जी दावत ॾिनी। उन मौक़े ते ॻाल्हाईंदे अवामी तहरीक जे मरकज़ी सीनियर नायब सदर नूर अहमद कातियार चयो त 27वीं आइनी तरमीम ज़रिए नवनि सूबनि जे नाले में सिंध खे विरहाइण जी साज़िश, कालाबाग डैम ऐं नवनि डैमनि ऐं कैनालनि जी अॾावत, कारपोरेट फार्मिंग ज़रिए सिंध जी ज़रई ज़मीन अरब मुल्कनि, दिफ़ाई इदारनि ऐं वॾियुनि कंपनियुनि हवाले करणु, पीका एक्ट ऐं एंटी टेररिज़म एक्ट जहिड़नि कानूननि ऐं ॿियनि सिंध दुश्मन पॉलिसियुनि ख़िलाफ़ कॉन्फ्रेंस में गॾियल आवाज़ बुलंद कयो वेंदो। हुन चयो त मुल्क जे क़याम खां वठी वफ़ाक़ी इक़्तिदारी धुरियनि ऐं इस्टेब्लिशमेंट गॾिजी सिंध ख़िलाफ़ साज़िशूं कयूं आहिनि। पहिरीं सिंधियुनि ऐं ॿियनि क़ौमनि जी सुञाणप ख़तमु करे वन यूनिट मढ़ियो वियो ऐं नेठि अवाम जी डिघी जदोजहद सां वन यूनिट टुटो ऐं क़ौमनि पंहिंजी तारीख़ी शनाख़्त खे बहाल करायो। पर हिन वक़्तु जमहूरियत जे नाले में अणऐलानियल वन यूनिट लागू आहे। उन आमरियाती तर्ज़ हुक्मरानी खे बेनक़ाब करणु ऐं उन ख़िलाफ़ जदोजहद करण जी ज़रूरत आहे। हुन चयो त MQM जे दहशतगर्दनि हथां वक़्त बे वक़्तु सिंध खे विरहाइण जा मुतालबा कराया विया। हाणे वरी 27वीं आइनी तरमीम जी सूरत में साॻी साज़िश खे नई शक्ल में आंदो पियो वञे। हुन चयो त पंजाब में ॿोॾ खे जवाज़ बणाए कालाबाग डैम जी हिमायत में मुहिम हलाई पई वञे। साॻे वक़्तु कारपोरेट फार्मिंग जे नाले ते सिंध जी लखें एकड़ ज़मीन ग़ैर मुल्की इदारनि, फ़ौजी इदारनि ऐं कंपनियुनि हवाले करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। उन सां गॾु सहाफ़ियुनि, सियासी कारकुननि, अदीबनि ऐं आवाम जे आवाज़ खे दॿाइण लाइ पीका एक्ट ऐं एंटी टेररिज़म एक्ट जहिड़ा कारा कानून आंदा पिया वञनि। उन खां सवाइ सिंध अंदरि धाड़ेल राज क़ाइमु करे उन्हनि खे जदीद हथियारनि सां लैस कयो वियो आहे, जॾहिं त पीपल्स पार्टी जे मक़ामी वॾेरनि जी सरपरस्ती में मनशा जे विकिरे जो धंधो सरेआम हली रहियो आहे। हर इदारो करप्शन जे वर चढ़ियल आहे ऐं मिनरल ऐं माइन्स बिल ज़रिए सिंध जे मैदनी वसीलनि खे वफ़ाक़ी कंट्रोल ऐं कारपोरेशन जे कब्ज़े में ॾियण जी मनसूबाबंदी थी रही आहे। इहे सभु मनसूबा सिंध जे वसीलनि जी फुरलुट, आवाम खे मुआशी तौरु कमज़ोर करणु ऐं सिंध जी क़ौमी सुञाणप खे ख़तमु करण लाइ कया पिया वञनि। इन सिलसिले में ही कॉन्फ्रेंस मुनक़िद कई वई आहे, जंहिंमें मुख़्तलिफ़ सियासी पार्टियुनि जा अॻुवान, सिविल सोसाइटी जा नुमाइंदा, अदीब, दानिश्वर, शाइर, साफ़ी, वकील, उस्ताद, शागिर्द, हारी ऐं मज़दूर अॻुवान वॾे अंग में शिरकत कंदा। नामियारे कानूनदान मसूद नूरानी चयो त पीका एक्ट ज़रिए आवाम खां इज़हार जी आज़ादी फुरी पई वञे। मुल्क जा हुक्मरान आईनी कानून ते अमल करण लाइ तयारु न आहिनि। KBA जे नायब सदर काज़म मैसर चयो त 24वीं आइनी तरमीम अदलिया जी आज़ादी ऐं ख़ुदि मुख़्तियारी ते हमिलो आहे। मथां वरी 27वीं तरमीम जूं ॻाल्हियूं करे अदलिया खे वधीक क़ैद करण जी मनसूबाबंदी कई पई वञे। सिंधियन नेशनल कांग्रेस ज़िले कोरंगी पारां साईं अब्दुल वाहिद आरिसर जे किताब सदियुनि जूं सदाऊं ते हफ़्तेवार स्टडी सर्कल कराची डिवीज़न जे ऑर्गेनाइज़र लतीफ़ मेमण जी सदारत में कोरंगी बिलावल कॉलोनी में मुनक़िद कयो वियो। स्टडी सर्कल में कराची डिवीज़न जे ऑर्गेनाइज़र लतीफ़ मेमण सदियुनि जूं सदाऊं किताब पढ़ी ॿुधायो। उन मौक़े ते ज़िले कोरंगी जे चीफ ऑर्गेनाइज़र शुएब शेख, ऑर्गेनाइज़र मुजाहिद सिंधी, ऑर्गेनाइज़र सदाकत शेख, यूनिट बिलावल कॉलोनी जे डिप्टी चीफ ऑर्गेनाइज़र ज़ुबैर लंजार, ऑर्गेनाइज़र मुसवर शेख, मेंबरनि हमीद सिंधी, सुधीर शर,
एजाज़ उमरानी, इमदाद सुमरे, सीनियर क़ौमी कारकुनन सईद लाशारी ऐं हमदर्दन, बहादुर कोरी, मदद कोरी, इकबाल चौहान ऐं ॿिनि शिरकत कई। कराची में हथियारबंदनि जे हमले में ज़ख़्मी थियल सीनियर सहाफ़ी इम्तियाज़ मीर जो इलाज हलंदड़ आहे, जॾहिं त सियासी समाजी अॻवाननि पारां हमले जी मज़म्मत करे जवाबदारनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई जो मुतालबो कयो पियो वञे। जस्कम चेयरमैन सनान खान कुरैशी पिणु मज़म्मत कंदे चयो आहे त सिंध में सहाफ़ियुनि खे टारगेट कयो पियो वञे। सखर में सहाफ़ी जानवंद महर घोटकी में नसरुल्लाह गडाणी खे टारगेट करे क़त्ल कयो वियो। कराची जे रोडनि ते सीनियर सहाफ़ी एंकर पर्सन इम्तियाज़ मीर खे टारगेट करे हमिलो कयो वियो, जंहिंजी मज़म्मत कंदे मुतालबो करियूं था त सीनियर सहाफ़ी मीर इम्तियाज़ ते हमिलो कंदड़ जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वञे ऐं सॼी सिंध में सहाफ़ियुनि जे तहफ़ुज़ लाइ सख़्त उपाउ वरिता वञनि। सनान खान कुरैशी वधीक चयो त सिंध जा फ़नकार अमन जा सफ़ीर आहिनि, जिन सदाईं अमन ख़ुशी जा गीत ॻाता आहिनि। ही सिंध कल्चर जा तर्जमान आहिनि, पर सिंध सरकार खेनि जॉइनिंग लेटर ॾियण बदिरां कराची जे रोडनि ते मथां तशदुद करे खेनि गिरफ़्तार करे पई, जंहिं अमल जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कंदे मुतालबो करियूं था त हुननि खे फ़ौरी तौरु जॉइनिंग ॾिनी वञे। ॿिए तरफ़ जस्कम ज़िले हैदराबाद जी बाडी जो पहिरियों दस्तूरी इजलास ज़िले सदर आसिफ़ पंवर जी सदारत हेठि थी गुज़रियो। ज़िले नायब सदर अहमद शेख, जनरल सेक्रेटरी अहमद लगारी, जॉइंट सेक्रेटरी साईं बख्श बुरफ़त, ख़ज़ानची वकार चांडियो ऐं प्रेस तर्जमान साजिद शिरकत कई। इजलास में तनज़ीमी सियासी सूरतहाल जो जाइज़ो पिणु वरितो वियो ऐं हैदराबाद जे 5 तालुक़नि जी इलेक्शन कराइण ऐं यूनिट खे फ़ाल करण समेत केतिरनि ई मामलनि ते ग़ौर वीचार पिणु कयो वियो। सिंधूअ जे पाणीअ जे मुहाफ़िज़ अॻूणे सेक्रेटरी इरिगेशन इदरीस राजपूत जी तबियत ख़राब बीमारी खेसि बेवस बणाए छॾियो आहे। फ़र्श ते किरण सबबि खेसि मथे में धकु लॻो हो। काफ़ी इलाज बावजूदि संसद तबियत में सुधारो न आयो। ॻाल्हाइण ऐं हलण वारी सघ बि वञाए वेठो आहे, जॾहिं त सियासी समाजी धुरियुनि पारां मुतालबो कयो वियो आहे त सिंध जे हिन सघारे आवाज़ खे बचाइण जे लाइ क़दम खयां वञनि। हुकूमत फ़ौरी तौरु परॾेह मां इलाज कराइण लाइ क़दम खणे। सगा जामशोरो शाख जी हल्फ़ बरदारी तक़रीब सिंध हलाजी जामशोरे जे पीर हसामुद्दीन राशिदी ऑडिटोरियम हाल में थी गुज़री, जंहिंजी शुरूआति तिलावत कलाम पाक सां कई वई, जंहिंजी सआदत शेख अब्दुल्लाह कोहिस्तानी जे पुटु हाफ़िज़ अब्बास शेख हासिलु कई। जंहिंखां पोइ नामियारे रागी सरमद अयाज़ मुर्शद लतीफ़ जी वाई ॿुधाए महफ़िल खे मोहे विधो। उन बाद इलेक्शन कमेटीअ जे चेयरमैन शुहाबुद्दीन शाहाणी शाख जे सदर शेख अब्दुल्लाह कोहिस्तानी खे सदारती उहिदे जो हल्फ़ खणायो। जंहिंखां पोइ शाख जामशोरे जे सदर शेख अब्दुल्लाह कोहिस्तानी, शाख जे ॿिनि उहिदेदारनि नायब सदर इरशाद बिरोही, जनरल सेक्रेटरी कुर्बान अली मेमण, जॉइंट सेक्रेटरी मोहम्मद उमर तीवणो, फिनांस ऐं प्लानिंग सेक्रेटरी अब्दुर्रहमान कलहड़ो, इंफॉर्मेशन सेक्रेटरी मोहसिन अली सुमरो ऐं BMC मेंबरनि हाफ़िज़ अलहंदो तीवणो, प्रोफेसर मोहम्मद अकरम अंसारी, सैयद वाजिद अली शाह, मोहम्मद मुबीन तीवणो, कमरुद्दीन कंबराणी ऐं अब्दुल हमीद तीवणो खे पंहिंजे उहिदे ऐं मेंबर चूंडजण ते वफ़ादारी जो हल्फ़ खणायो। जॾहिं त हिन तक़रीब जा मुख्य महिमान मरकज़ी वाइस चेयरमैन प्रोफेसर ख़ालिद हुसैन चन्ना, अली हुसैन बिरोही, डॉक्टर ख़लीलुर्रहमान खंभाटी, डॉक्टर फ़याज़ लतीफ़ चांडियो, नूर मोहम्मद सियाल, अब्दुल रसूल सुमरो, फ़कीर मोहम्मद ज़मान दायो, पीरल खान खोसो, ख़ादम हुसैन कांधड़ो महफ़िल रौनक रहिया। जॾहिं त अब्दुल लतीफ़ नोहड़ियो, गियासुद्दीन शाहाणी, प्रोफेसर डॉक्टर कदीर खान पंवर, मोहम्मद अयूब बिरोही, मौलाना मोहम्मद सालेह, खलीक बिरोही, मुफ्ती मोहम्मद रिजब हाशमी, हुसैन सारंग, जुल्फ़कार हालार सुमरो, प्रोफेसर सुरेश कुमार वाधवाणी, मोहम्मद इब्राहिम शेख, नज़ीर अहमद, मोहम्मद अली गांघरो, NB खोसो, असीर इम्तियाज़ बिरहमानी, इरफ़ान बुरफ़त, कामरेड फ़याज़ हुसैन कंबराणी, अब्दुल सत्तार भुट्टो, अब्दुल गफ़ार जमाली, रबनवाज़ अबड़ो, सदरदीन जुणेजो, हाकिम चांडियो, सरमद अयाज़, सरवर सखीराणी, फ़कीर कादर बख्श, दानिश मंज़ूर चांडियो, रुख़सार ग़ुलाम हुसैन मोर शिरकत कई।
जन्नत ज़फ़र अली पहवर, अब्दुल वाहिद हालेपोटो, प्रोफेसर मोहम्मद इसाक लाशारी, डॉक्टर जाहिद ओठो, मीर हसन नारेजो, डॉक्टर मोहम्मद असलम ख़ान, अब्दुल कादिर अब्बासी, मोहम्मद हारिस जवाद, अली दिलबर अली मीराणी, फ़हीम शाल, निज़ामुद्दीन शाहाणी ऐं ॿिया पिणु शरीक रहिया। आख़िर में सभिनी आयल महिमाननि खे साझादो पेश कयो वियो। अहिड़ी तरह सगा शाख जामशोरे जी हल्फ़ वफ़ादारी तक़रीब पुरवकार, पुरौनक, पुरतकलीफ़ अंदाज़ सां कामयाब थी पुॼाणी ते पहुती। शेख भिरकियो में मोटरसाइकिल खे डंपर जो टक्कर लॻण सबबि हिकु नौजवान जे फ़ौत थियण ख़िलाफ़ बागड़ी बिरादरी पारां एहतिजाजी धरणो हंयो वियो। बागड़ी बिरादरी जे ॿिनि नौजवाननि खे टक्कर लॻण सबबि टेवोराम बागड़ी मौक़े ते फ़ौत थी वियो, जॾहिं त मियाराम पिणु ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे सिविल अस्पताल हैदराबाद मुंतक़िल कयो वियो। बख़्शो लगारी वटि लाश रखी वारसनि एहतिजाजी धरणो हणी डंपर माफ़िया ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। उन मौक़े ते पुलिस पहुची ॻाल्हियूं करे डंपर जे ड्राइवर खे गिरफ़्तार करण जो यकीन ॾियारण बाद एहतिजाज ख़त्म करायो। पीर जो ॻोठ में नौजवान खां विच शहर मां मोटरसाइकिल फुर थी वई, जंहिंजे ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते अली रज़ा सोलंगी ऐं ॿिनि चयो त पीर ॻोठ शहर में बदमनी चोट चढ़ी वई आहे। सरेआम नौजवाननि खे यरगमाल बणाए मोटरसाइकिलूं फुर कयूं वञनि थियूं। नौजवान अली रज़ा सोलंगी खे विच शहर में हथियारबंदनि यरगमाल बणाए मोटरसाइकिल फुर कई हुई। फुल शहर में गैस जी लोड शेडिंग ऐं प्रेशर घटि हुजण ख़िलाफ़ शहरिन मुनीर सुमरो, राशिद मेमण, गुल मोहम्मद पीरज़ादो, परवेज़ उमराणी, शाहिद पीरज़ादो ऐं ॿिनि जी अॻुवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते अॻुवाणनि चयो त असां फुलवासी गैस तरफ़ां आयल सभु माहिवार बिल पियारींदड़ आहियूं, पर गैस जी नाजाइज़ लोड शेडिंग ऐं प्रेशर घटि हुजण करे असांजा ॿार नाश्ते खां सवाइ स्कूल वञण ते मजबूर आहिनि। असां पुराणे दौर में वापसि पहुची काठ ते बाह ॿारे रिध पचाव कयूं था। असांखे मंझंदि राह जी मानी बि वक़्त ते नसीब नथी थिए। फुल शहर में गैस कंपनी तरफ़ां मुक़ररु अमलो नाजाइज़ नमूने सां हथरादू लोड शेडिंग करे थो ऐं प्रेशर पिणु घटि ॾिनो वञे थो। हुननि मुतालबो कयो त फुल शहर में गैस जी लोड शेडिंग ऐं प्रेशर घटि हुजण जी शिकायत जो जल्द अज़ालो कयो वञे। ॿी सूरत में एहतिजाज जो सिलसिलो वधायो वेंदो। सकरंड में गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल सकरंड जे 10हीं क्लास जे शागिर्द राफ़े किरियो खे मुबीना तौरु अगवा कयो वियो। अगवा बाद ज़्यादती जो निशानो बणायो वियो, जंहिं ख़िलाफ़ शागिर्दनि सकरंड में एहतिजाजी मुज़ाहिरो करे जवाबदारनि जी गिरफ़्तारी जो मुतालबो कयो। म्यूनिसिपल कमेटी नौशर फ़िरोज़ जे मुलाज़िमनि पघारनि मां कटौती, पेंशन जूं अदायगियूं न करण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। एहतिजाजी मुज़ाहिरे जी अॻुवाणी किशन राजा, मौलाब शेख ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते हुननि मसइला हल करण जो मुतालबो कयो। झोल में चौपाए माल ऐं जानवरनि खे वैक्सीन न करण ख़िलाफ़ भाग्यन टंडे आदम झोल रोड ते एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो। उन मौक़े ते हुननि चयो त लाइव स्टॉक खातो लखे रुपयनि जी बजट हुअण जे बावजूदि गैर फ़ाल बणियल आहे। भाग्यन ऐं मालवंदनि जी सार लहण लाइ तयारु नाहे। एहतिजाजी धरणे जी अॻुवाणी हशमत अली शाह, महरम लाशारी, निसार अली रिंद, ॾाढ़ूं मजीदाणो, अली रज़ा मलुकाणी ऐं ॿिया करे रहिया हुआ। गोलाड़ची वासी पोरित ग़ुलाम हुसैन मलाह जी 16 सालनि जी न्याणी हमीदा मलाह खे हथियारबंद हथियारनि जे ज़ोर ते अगवा करे खणी विया। ग़ुलाम मुस्तफ़ा मलाह, आरिफ मलाह, विक्यो मलाह, उमर मलाह, अशरफ, ग़ुलाम नबी मलाह ऐं ॿियनि अगवा में मुलविस जवाबदारनि ख़िलाफ़ न्याणी जे वालिद पोरित ग़ुलाम हुसैन एहतिजाज कंदे कार्रवाई जो मुतालबो कयो। उन मौक़े ते हुन चयो त रात जो निंड में सुतल हुआसीं त जवाबदारनि घर में दाख़िल थी पिस्टल जा फायर करे न्याणी खे अगवा कयो। न्याणी खे अगवा कंदड़नि ख़िलाफ़ गोलाड़ची थाणे ते रिपोर्ट दाख़िल कराई आहे, पर 11 ॾींहं गुज़रण बावजूदि पुलिस असांजी न्याणी खे बाज़ियाब कराए न आहे सघी, जॾहिं त अगवा कंदड़ धमकियूं ॾेई रहिया आहिनि त अव्हांखे छोकिरी ॾियण बजाए क़त्ल करे छॾींदासीं, पर ॾींदासीं कोन। पीरसन वालदा IG सिंध, DIG हैदराबाद, SSP बदीन खां मुतालबो कयो आहे त न्याणी खे बाज़ियाब कराए इंसाफ़ फ़राहम कयो वञे। सिंझोरे जे सीनियर साफ़ी इतिहाद ज़िले सांगड़ जे जनरल सेक्रेटरी ख़ुदाली ने काछाई
पीर पागारे खे रहम जी अपील कंदे संसा हथ खोलण जी अपील करे छॾी। सीनियर सहाफ़ी ख़ुदारी ने काछाई पंहिंजे जारी कयल वीडियो बयान में चयो आहे त गुज़िरियल 3 महीननि खां डिप्रेशन जो शिकार आहियां। मुंहिंजी सॻी माउ बि मूंखे पंहिंजे वेझो अचणु न पिए ॾिए। मुंहिंजो मासूम नियाणियूं बि कमरे जे दरवाज़े ते मानी रखी वापसि हलियूं वञनि थियूं। हुन पंहिंजे लाइव वीडियो बयान में चयो त मूं पंहिंजे हथ खोलाइण लाइ सभु हरबा हलाया आहिनि ऐं हर तरीक़ो इस्तेमालु कयो आहे। हुर जमाए जे सभिनी लाॻापियल ज़िम्मेवारनि ताईं पहुतो आहियां त मुंहिंजो हथ खोलियो वञे, पर मूंखे जमाए जा कुझु मोज़िज़ परेशान कनि पिया ऐं प्रेशर बि विझनि पिया त तुंहिंजो हथ तॾहिं खुलंदो जॾहिं तूं कंहिं मख़सूस माण्हू ख़िलाफ़ु गवाही ॾींदे। हुन चयो त मुंहिंजो हथ खोलण लाइ कूड़ी गवाही ॾियण जो शर्त रखियो पियो वञे। सीनियर सहाफ़ी चयो त जिन मामलनि जी मूंखे ख़बर ई न आहे उन बाबति आउं कूड़ी गवाही कीथो ॾेई सघां। ख़ुदारी ने काछाए चयो त हिन महीने जी 14 तारीख़ ते मूं दरगाह पीर ॻोठ में दरख़्वास्त बि जमा कराई त मूं ते रहम करे मुंहिंजो हथ खोलियो वञे। आउं पंहिंजा सभु गुनाह क़बूलु करण लाइ तयारु आहियां। हुन वधीक चयो त आउं ॿचड़े वाल आहियां। मुंहिंजी वालदा उमिरि रसीदा आहे। आउं घरां निकिरंदो आहियां त पंहिंजे वालदा जे पेरनि ते हथ रखी खांसि दुआ कराए पोइ निकिरंदो आहियां, पर जॾहिं खां मुंहिंजो हथ बंदि थियो आहे मुंहिंजी वालदा मूंखे पंहिंजे वेझो अचणु नथी ॾिए। मुंहिंजूं निढड़ियूं नियाणियूं मूंखे दरवाज़े ते मानी ॾेई वञनि थियूं। आउं हथ बंदि थियण करे जंहिं नानीअ मूंखे पाले वॾो कयो उनजे फ़ौत थियण ते आख़िरी रस्मनि में शरीक बि न थी सघियसि। सीनियर सहाफ़ी चयो त 1 महीनो अॻु मुंहिंजे भाउ खे करंट लॻो त हुनखे खणण लाइ मूंसां गॾु केर बि तयारु न हो। आउं सख़्तु अज़ियत, ज़हनी कोफ़त ऐं डिप्रेशन जो शिकार आहियां। हुन पीर पागारे खे अपील कंदे चयो त मूं ते रहम फ़रमाए, मुंहिंजो हथ खुलियो वञे। आउं पंहिंजा सभु ॾोह गुनाह क़बूलण लाइ तयारु आहियां ऐं उनजी सज़ा काटण लाइ बि तयारु आहियां। हीअ असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ख़बरूं। इन ते ई प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे ॾींदा इजाज़त। जॾहिं पेर तेॾहिं ख़ैरु। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।